में जान कर दीदी। ठंडा के दिन में नहा ले कर बेटा, नहीं तो कोई अपन टूरी नहीं दी। फेर ओला का पता कि मोर नहाए के वजह से नहीं, मोर घुरुवा का शकल देख के नहीं दी। हाँ, भारी ठंडा लगत हे यार। एक तो हफ्ता में एक खेप नहात हँव, ऊपर ले मोर सेटिंगो मन चिल्लाथे, भकरइन, भकरइन, बस। हाँ, भारी ठंडा हे यार। भारी ठंडा भाई। हाँ, भारी ठंडा। वाह, साले जड़ जुड़ात हे। अबे साले हो, अतका ठंडा में तो लक्ष्मी साहू अइसने नहा देथे बे। का साले जड़ जुड़हा हो। त जा भाई, त नहा यार, हमन तो आगी ताप दो, हमला बहुत ठंडा लगत भाई। जा त नहा। अबे देखबे मोर पावर ला, नहीं देखे तुमन। देखा था। हाय रे छुवे मा लागे रानी ठंडा कूल कूल। अरे छुवे मा लागे। हे भगवान, ये धरती में नहाए के रीति रिवाज काबर बनाए? साला रोज ऐसे गिरे लगथे। बारे बन बरहा सकल के टूरा, एक हफ्ता हो गे नहाए नहीं, तब तोर मन नहीं बाढ़े अभी। साले अउ टाइम मांगत हस। चल रे भाई, आजो नहाए ला लगही रे। हाँ भाई, का करबे, नहीं तो तोर डौकी मोला खाए नहीं देही। ठंडा ठंडा कूल कूल गोंदा फूल, मजा ले ले आना। साले दिखाई नहीं देथे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ थोड़ा बहुत गलती होए होही संगवारी हो, त मोला माफ़ करहू, काबर कि मैं अभी नया नया स्टार्ट करे हूँ बनाए ला। अउ मोर से जेन भी गलती होही संगवारी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ जेन मन मोर चैनल में नया होहू, ओमन सब्सक्राइब कर दूहू मोर चैनल ला, अउ बेल आइकन के घंटी ला दबा दूहू। त अब मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।